तमने या घणी सर पर बैठा ली, गैला लेके आया करो। माँ तो रोटी अपने आप ना बना ले। अरे कोनी होंदा इस पर बेचारी पे काम जाता है। हाँ, होता। या तो बेचारी दिखे जा है, मेरा शरीर तो पत्थर का है, जो घर का भी करूँ और खेत का भी। तेरा लामणी आंदी है, हो जा दिमाग खराब, मन्ने बेरा है, काम करती रहो तू। मैं रोऊं तो जाऊं ना ए, नाट जाऊं ए। चल तावड़ी रोटी ले ले, चलांगे फिर, बाट देखां सारे। नैना, नैना ए। क्यों छो में हो री है? छो में कित हो री, आराम तै बोलूं हूँ। नैना। हाँ जीजी। रोटी बना ली? ना, मेरी तो तबीयत खराब हो रही थी, रेस्ट करूँ थी। तू बना ले फिर, क्या हो गया? मैं क्यों बना ल्यूं? इब खेत का काम करके इतना आ गए, अर इब रोटी बनाने बड़ जाऊं रसोई में। तो जीजी, मेरे बुखार हो रहा था, बुखार में उठ के बनाऊंगी रोटी? इतना हाड़ ना पाटा पड़्या, तेरे तो रोज के ड्रामे हैं, कदे तेरे बुखार हो रहा, कदे तेरे पेट में दर्द हो रहा है। तू तो चाहवे नू है, क्यूकर मैं मरूं, जब ये तो ताने मारती रहवे है। नैना, बकवास ना करे, काम तै ना बस्ती हांड्या करे, आई समझ में? काम ते मैं ना बस्ती, काम करती होनी, अंगा तो तेरे लागे है। मेरा अंगा लागे है? तेरे ही लागे है, देख क्यूकर चिल्ला चिल्ला के बोलने लाग रही। रोटी बना, मैं ना बनाती। लड़ो इतना दोनों लाके बोलो। मेरी तो संग है ना। चल गैल आके रोटी बनवा, चल। लड़ो क्यों हो? बेशरम है। मन्ने क्या कर दिया? और क्या करेगी? थम जाओ, कर लो आराम, सो जाओ। मैं तो सो जाऊंगी, अपनी बन्नो ने संभाल ले। जब माया अक्कल कोनी, क्यूकर राख्या करे छोटा ने। चल, रोटी पो ले, खेत में बाट देखण लाग रहे हैं, अड़ लड़ा है। मैं रोटी बना ल्यूँ ना, ठीक सै। तो तेरी माँ का लोग बनावा के रोटी? अरे या? कौन बनावा तो? सेज पे सुआ के राख इसने। तू जा सके जरूरत है। तेरा मेरे पे जोर चल रहा है, कदे घर का धंधा फुकवाओ, कदे खेत का फुकवाओ, गधे की ढाला रखो तो मने। मर जा भीतर ने। मिर्चा में पानी में ना लाया, कही थी तेरे ती सवेरे। आज याद ना रही, ना तो रोज नहीं घालूं पानी इनमें। रोज घाल दी, सूख जांदे। तो थम के काम करो हो? हम किमे कोन करदे। मौसा राम राम। राम राम भाई संदीप। मौसा के बात होगी थी या बैग ठा के गई? भाई इनकी आपस में लड़ाई माचा है। लड़ाई के बाबू, इसके तो हाथे घणे चाले हैं। बड्डी है, इसका मतलब नू थोड़ी ना है, हमने तड़ाएगी या। बेबे, काम बराबर कर लिया करो ना दोनों जणी, थारा रोला ही कोनी माचा है, कम तू भी कोनी। फिर अपना कसूर तो बता दे। बाबू, हम खेत में जा रहे थे अर मन्ने तो इसतै नू कही थी बेबे, मैं हम इतना आवां ना तो रोटी बना लिए। कौन बेबे, किसकी बेबे भाभी? इसका इस घर के गैल किमे लेण देण कोनी। क्यों ना सै? तमने थारी भाभी भाभी की मेरा होवे के? अर खेत में एक अनोखी ना जाती, मैं भी जाया करूं जब मैं ठीक हो। अरे तू बोल रहा है, तने हम जिंदे जी मरे मान लिए रे। थारा जेद भरण खातर तो दिन रात दोनों भाई उड़े कमाई जावां हां, अर तू बिना ही पूछी ठाया झोला अर घर ने। तो जब बाड़ के गू खाण आए हो। मैं आके भी राजी कोनी इस घर में, ये कोनी माने मेरे घर के। सुन ली होगी तने भी, कोई इज्जत ना मेरी इस घर में। बात सुन रे, इसका झोला ठा अर आड़े तै खैंच द्यो, ना मारूंगा लात, सुसरी के बाहर जाके पड़ेगी। आए, तेरे आड़े चार घाल लेंगे के? टूक तो इनके घालदी कोनी, तेरी आरती करे, रोला ही माचेगा। भाई, तू समझौता करवाण आया था और तू मन्ने कहण लाग रहा है, इनने क्यों ना समझाता? इनकी तो गलती कोनी, गलती तेरी है। हाँ, तन्ने भी गलती मेरी लागे है। बात सुनो जी, आगे काम नहीं करना है। कितने मारो, म्हारी तरह तो लाना नहीं आओगा। मेरी माँ ने कह दूंगा, मेरा बाबू ने कह दूंगा। रिश्तेदार मारा किसका है, बिनोण पावत कोनी हमने ढूंढ में। सारा दिन का थक्या रहा है, सैनी सैनी कह के मेरा गेटवा सूख गया, ई का बेरा लग गया तो पार बोल रही यार तै। इब का बड़न दे इसने। इब का बड़न देगी त्या, तेरे भी कोनी आओगी, इब का नू करेगा तू, तीसरा टिकट डाटो होगी। मर जाएगी किते, हम इनके मतलब से। थोड़ा मर जाएगी संदीप। थोड़ा। तीसरा दिन का काम हो रहा भाई, माड़ी सी बात होंदे, ठावा झोला अर भाज ले, ठावा झोला अर भाज ले, के माँ, मेरे पाछे लाग रही तू भी हाथ धो के ना, अपनी बहू ने कह देना कहती, या जब मैं पाछे ना लाग रही। एक बात सुन ले कान खोल कने, जै इस घर में रहना ना तो काम भी करना पड़ेगा बेबे, ना तो न्यारी हो जा। तेरे बरगी भाई रोई रांडा की ना सुनूं मैं, समझ गई, इसके घर में रहूंगी। संभाल के बात करे। दो चार और मार नू बोला तो। देख लिया भाई। मान जबान तोड़ रखी है इसकी। या नू गाल देवे है। तो बोलना सिखाओ, संस्कार दो। तो सहम ये इतनी बोलण लाग रही भाई, पाछा तक के कसर छोड़ दियो। तेरे में कूट कूट के संस्कार भर रखे हैं। मन्ने कोना बंदों की जरूरत, मेरे तलाक के कागज तैयार करवा दो। मन्ने इसी कौन सी है भाई, थारी इनकी ते और ब्याही हो, अच्छी मारी हो। हाँ तो ले ले जब तलाक है, मैं भी इतने रह के राजी कोना। पलटा। पकड़ इसने। अरे क्यों घर का नाश करण लाग रहा है? इब कोनी हो रहा के बाबू नाश? माणस की इज्जत ए कोनी जिस घर में। आए तू भी चुप हो जा। तो बाबू, इन्ने कोनी के बोलण का लखण? ए, के गढ़ जीतेगी तू, इतनी भोक भोकण है, डट जा। बेबे, तन्ने सारे बड्डे धर रखे हैं, लोग भी, सुसरा भी, सासू भी, किसे की इज्जत करेगी कि ना करेगी? तू तो चुप ए रह, मैं तेरी ना सुणूं। और चाहे मन्ने किमे कह ल्यो। इनकी नहीं सुणेगी तो और किसकी सुणेगी? अर चुप हो जा, ये तो जीत जान मारे हैं, ऊपर तै मैं मारूंगा पट्टा पट्टे। संदीप रुक जा, अर तू प्लाट में जा भाई, वो अब रोटी खोल के सानी काट ले। जा ए गुंजन, गुंजन है, कर ले काम बेटी, जा। के कर ले? पूरा ना। तेरे दिमाग में क्या चल रहा है बेबे? बस, रामायण खत्म कर, चाल भीतर। आ जा। बैठ जा रे संदीप। देख बहू, इसमें मेरे तै तो बड़या ना जा, तू हळवी सै, तू बड़ जा भीतर, कर दे सफाई। बाबू, मेरे पे के साफ होवै है, मन्ने तो डर लागै है, किसे मजदूर नै बुला के साफ करवा लो। इसमें कितना गवेरे पड़े, क्यों 1000-1500 का खुड़का करवावै सै? बाबू, इसके के ढक्कन लाग रहा है, के बेरा के कीड़ा काटा पड़ रहा हो इनमें। तन्ने खास है। बाबू। हाँ रे। वो सारा कुणबा डाक मार दो। के बात होगी? मर जावांगे। के हो गया? आप क्यों छो में हो रहे हो? बेइज्जती करवा दी टिंगरी ने। के बोली? और अभी कोनी डट रही बोलण तै। अरे, तू उसकी मेर लेण खातर भेज्या था कि उस तै उल्टा सुणाण तै ही? के मेर ल्यूं माँ, सारा कसूर उसमें है। सुसरा की मानदी नै, सासू की मानदी नै, बड़णी छोरी की मानदी नै, जेठ की मानदी नै। तू रह के देख के आया के उत, हैं? अक सामान किमे घर तै बाहर बगावै है, वे टिकली करै धक्का तो उसके गैल। माँ, एक इंसान गलत हो सकै है, सारे नहीं। किसने समझाण लाग रहा संदीप? आंख्यां में पट्टी बांध रही है, औलाद का मोह मारेगा तन्ने एक दिन, देख लिए। माँ, आपके बेटे बावळे कोन्या, जब इतनी बात कहण लाग रहे तो के बेरा ये बात सच्ची हो, फिर क्या करोगे आप? मन्ने बेरा है, मेरी बेटी किसी है, मेरे तै कहण की जरूरत ना है, ना उस छोरी के बारे में किमे कहोगे। माँ, उसने सह में ना दे, वा और बिगड़ जाएगी। माँ, कति घर नहीं बसावेगी। जो माँ उम्र लेगी बेटी की, वा कदे घर नहीं बसावेगी, न्यूए दुखी पावेगी। वा तो ओड़ै तै रुस्सैगी, वा याड़ै तै रुस्सैगी। आखर में मर के पैंडा छूटेगा। या बता दियो, काम तू करना रही है। अरे बाबू, ये जोड़े हाथ, आगे मैं तो जाऊं कोनी। ना जाइए। देख्या नहीं सा। के मन मारी शान और कर रहा है उरे। के मन मारी तेरे? थारे के मन मारी, नू बता दो। वो छोरी मारनी है के वा छोरी? तो उन्हें समझा भी तो सकै, कोई ना मारता उसने। खामखा मेरा दिमाग खराब करण लाग रही। जब उसकी किमे गलती है कोनी, के समझाऊं मैं? उनकी गलती है 10 आदमियां की, हैं? एक हाँ। तेरी छोरी ठीक सै बस। हाँ, मेरी छोरी ठीक सै। सिर पे धर ले अर नाच ले, बेरा पाट जाएगी। मन्ने तो बेरा पाट रहा है, थमने ना बेरा है किसे बात का, बस बोलना आवे है। छोरी दुखी है तो मन्ने भी दुख होवे है। मन्ने के पैदा कर राखी सै, मन्ने के बेरा सै के क्या चीज का? हाँ, पैदा तो मन्ने कर राखी है, थमने के दुख होगा? तू जा, क्यों मत तू जा। भुगता तो मन्ने है ना, जो किमे भुगता है। भुगतण तो मैं लाग रहा हूँ तन्ने तेरी छोरी ने। जीणा हराम कर रख्या सै। करोगे बुढ़ापा खराब, देख लिया ढंग। खोली खाली कित काढ के बगा दी इसकी। तो ले आओ ना इसने, या बगाणा हो भी खराब हो रहा है। अच्छा, खराब होड़ी सारी चीज बगा दिया करें के? अगर जै इसा ए कुछ रूल है, तो तू नू कहवै थी बारणे, तेरा दिमाग खराब हो रहा है, बगा दे ने। परेशानी, प्रॉब्लम सबके घर में आ जाया करे, पर उनका समाधान होया करे। पूरा दिन हो लिया मैं देखण लाग रहा हूँ, तू ना बोलती ना और बात। मैं काम करके आया हूँ, तेरा इग्नोर करना। चल, सारी बात ठीक है, पर घर का आगे करना पड़े है। तू ही डांट ले, कह ले, किम्मे भी कह ले। चार दीवारी के भीतर तो कोई भी प्यार कर लेवे, असली मर्द तो उसने मानूं ने जो चार आदमियां के बीच में इज्जत देवे। बात जै इज्जत की आगी, तो चार आगे नहीं, 40 आगे भी करूँगा तेरी। तेरे पैरां में पड़ सकूँ हूँ, पर उड़े घर के थे, तू गलत थी। जब तू नू चाहवै है बारणे मेरे घर के मन्ने रांड का गुलाम कहवें, तो तेरी खुशी, तो तन्ने के मिल जाएगा? मन्ने कुछ ना मिले। इसका मतलब यो भी ना है कि अपने घर क्यां की सुनकर मेरे ही मारोगे। तम नू क्यों नहीं सोचते कि हाँ, गलती मेरी भाभी की भी थी, कहनी मन्ने उससे भी चाहिए थी, पर ना, सारे के बीच में गलत तो मैं ही ठहरानी थी। तो इब तेरे पैर पकड़ूं के, नू बता? ना। अक सारा गाम ने इकट्ठा करके पंचायत जोड़ूं, फिर तेरे पैर पकड़ूं? तू मानैगी क्यूकर, नू बता यार, मैं नू कहण लाग रहा हूँ, ठीक सै, तेरा जूता मेरा सर, सारी गलती माफ कर मेरी, क्यूकरे तो बाहर कही गई, पर नू मुंह फुला के इसे घर में रहोगी तो मेरे पै थोड़ी रह्या जागा तेरे बिना। मन्ने कोन्या चाहिए किमे भी, मन्ने सिर्फ तू चाहिए यार। पर मन्ने एक चीज चाहिए कि आगे तै इसा काम नहीं होणा चाहिए कि तेरे घर के भी नू कहवै कि तेरा आदमी तेरे काबू में कोनी। म्हारा के कसूर सै, हम तो कहवाएंगे। मर्द व्यवहारी नै सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। आ जा इब। मैं एकली क्यों करूं? अपने आप काट ले इब रोटी। अगर नैना जागी ना तो मैं जांगी, ना तो मूल भी ना जाऊं। डट जा, तन्ने मैं बताऊंगा। काम करणा जी ए कोनी करदा। उड़ै बैठ, ट्रैक्टर बैठ। आगै नै मर। हाथ छोड़ मेरा, डांगर कोनी मैं, इंसान हूँ। न्यू ले, ना तो निकल जी तो मार दूंगा। ना जाऊं, एक तलाक कती ना जाऊं, तू ले जाके दिखा दे। तै ना घर में नाश करावै है। मैं नाश करवा रही हूँ? हाँ, पैर तक हूँ तो मैं। कोन्या जाऊँ शाना। तू मेरे छो ना ठावै ना, टायर नीचे दे दूंगा सिर तेरा। हाँ तो फिर दे दे, मैं भी इसी जिंदगी जी कै राजी कोन्या। ना, ओए। टायर के नीचे। शर्म कोनी आती तन्ने? क्यों जुलूस काढ रखा मेरा? नू कह खेत में कोनी जाऊं। एकली कित कित होगी या? भाई, मन्ने देख लिया, थारी पार कोनी पड़ै कट्ठे। न्यारे हो जाओ, किसे तरह बसा लो। तो बाबू, काम तो फिर भी करणा पड़ेगा, न्यारे होण तै काम कोनी चालै, काम कर ए काम चालेगा। बाबू, मेरे सारी बात समझ में आ गई। मैं तो इस धंधे में जमा लपेट रखी हूँ, पर इब मैं इस घर में रहूँ कोनी, अर ना इसके गेल्या मेरा कोई रिश्ता चालै। जमा इज्जत कोनी करता, कदे आपके स्यामी मार दे है, कदे और रांड के स्यामी मार दे है। यो देख, समझ के। कौन रांड है? छोरा। इसनै शर्म आ गई, उल्टा बोलण लग रही है। फिर वो मानती कोनी किसे की भी, एकली नै पीसी राखो तम ही। बालक सै वा, उसमें ज्ञान कोनी। बळद ब्यावै ना तो बूढ़ा ए कोनी होवै, उसकी उम्र ले लेगा ना, अपणा घर उजाड़ लेगा तू। नू उजड़ेगा ना तो उजड़ेगा, नू बसाऊं भी कोनी। चुप हो जा, दो और धरूंगा। क्यों गाल में मेरा जुलूस काढ रखा है? चाबी मन्ने दे। अरे मैं जाऊंगा खेत में, अर तू भीतर नै हो ले बहू। ए जा। आगै नै हो, फिर लड़ेगा तू इस गेली। बैठ ट्रैक्टर पे। चढ़ ले। होणी लाग रही है मेरे घर की, नाश करोगे थम ही। ले चाबी पकड़िया। चल। ए ले दे चा की घूंट, कितना टाइम लगाओगी? वो डांगर ए भूखे मरण लाग रहे फिर। के बात मौसी, शर्म ना आंदी थमने? के हो गया भाई? उसका कोई कसूर कोनी और बटेऊ मारण आ रहे उसकै। भाई, हमने तो इनकी महाभारत का बेरा ए कोनी। घर में ना रहंदे थम? बेरा ए कोनी हमने बात का, के बात थी, क्यां तै मारे हैं इसकै, या तो या ए बतावेगी। उनने रोवै ना बेबे। शर्म बेच के खा गया के तम ए? बेचांगे, पे बेची कोनी के? तो एक काम कर फिर, इब हाथ लगा, बेरा पाट्टै तन्ने भी। बेटा, कोई कोनी मारै इसकै, या जबान सै ना, या काबू की कोनी इसकी, या पिटवावै सै। इसके बोल देख फिर, के कहता बताइए। कोई बात कोनी, मेरे लिए तो मैं पाछै बता दूंगा। जो तेरे लिए कहे हैं, उन पर अमल कर। इसकै हाथ लाइए, कहा था ना? हाँ, कहूँ था। तो फिर मैं इसकै हाथ ही नहीं ला सकता, तो आड़ै या करै भी के की? ले जा इसनै थारे घर नै। हाँ, तो ले जाऊंगा मैं, तो आड़ै पिटवाण खातर थोड़ी ब्याही थी थारै। बेटा, न्यू कोई कोनी पीटै, मैं फेर कहूँ तनै, या जिद्दी बांधै छोटली गेल। माँ, आत्मा तो बताइए, मैं घर का पूरा दिन धंधा करूं, खेत का मैं करूं, घेर का मैं करूं, अर फिर भी मेरी कमी नहीं होती। ये मेरे ऊपर जब हाथ ठा दे और उसकी सारा परिवार उमरा ले। भाई, नू तो बता दे, मैं गैर चालूं, घर तै बाहर गेरूं। अरे मेरी गलती के सै, इसतै नू तो पूछ ले। मेरी बात सुन, जो कोई आदमी घर में काम नहीं करता हो, तो उसकी रीस करां, काम करणे की रीस करां? तो घर में वा भी ब्याही आ रही है, उसने बराबर का करना चाहिए। बेटा, वा तो नकटी हो रही है। तो इसका मतलब नकटी सारे नकटे हो जाओ सारे। या शिक्षा देणा आया के तू? या कोनी देणा आया फिर? और क्या करणा आया? तो क्या करो फिर? इस पर जोर चाला थारा? जोर कोनी चलता, या बड्डी सै, इसने समझना चाहिए। ए माँ। और जिसा बने ना उसा करे है बेटा वा, इसी बात कोनी। सारा इसके लिख दिया, बड्डी है। सुन ले मेरी, सही करया है यो, कोनी करे या काम आज पाछे, ठीक सै? इसकी एक कुर्सी घाल दे आड़े मंडेर पे, बैठी रहेगी। हम काम करी जावांगे, या देखी जागी, वा बेड पे सुती सुती देखी जागी। बस म्हारा ही लिख दिया। ठीक सै फिर। राजी है ना नू तो? पर मैं नू थोड़ी कहूँ हूँ, इसने बिठाओ थाम, पर अपना हिस्सा काम करेगी। काम का क्या हिसाब होता बेटा, घर में कितना काम है, और जै या एकली होंदी फिर भी तो करे रे। वा बात तो ठीक है मौसी, अर बेबे जै कलेश इस काम पे होण लाग रहा है तो तू कर लिया कर। ठीक सै भाई, सारा कसूर मेरा ए है। कसूर वाली बात कोनी बेबे, यो कलेश खत्म हो जाएगा। अपना घर बसाना हो ना बेटी, तो दो बात किसे की सुननी पड़ जाया करें। हाँ तो माँ, चौबीसों घंटे एक इंसान ने नहीं तास्या करे, तू मेरे कानी भी देख लिया कर। कोई बात ना बेटा। चा बना ले, नूना की जा है। बैठ जा। और पीहर में कितने एक दिन पार पड़ेगी? बेटियां की मेर ले ले ना, तो घर ना बस्या करें हैं। अपनी ना दाब दड़ के उड़े छोड़ आवे ना, तो बढ़िया सै। हाँ भाई, बजरंग, बजरंग की बहू दोनों खेत में चले गए और तू घर ना बैठा है। जाऊंगा बाबू, वा भैंस बोल थी, उसने दिखा के लाऊंगा पहले। तेरे बहू के करे है? उसने भी ले जाया करे कदी भी। उस पर कोनी बना माँ, क्यों धक्के परेशान करने? क्यों कोनी बना भाई? वा चून की बन रही है। ए माँ, उस पर कोनी बना है, उसने कदे बाप घर भी कोनी करया। तो बेटा, खेत का काम तो कोनी हो उस पर, घर का तो आग लगा ए सके है। लामणी ढासरी का टाइम चल रहा है। थाम एक काम करो, एक मजदूर लगा लो, उसकी दिहाड़ी मैं दे दिया करूंगा। पर नू रोज के घर में तामस तोड़ी क्यों का राखो हो? तू एक काम कर फिर, सारे मजदूर लगा दे, उन्हें भी धणी बीरां ने घरां बैठा दे भाई, वो एकले कोनी खांदे इस घर में। बेटा, सीर में रहो ने, दो काम करे, दो नहीं करे, मना में फर्क आओ है। बाबू, उन दोनों जितना एकला करूं, पहली बात तो या, और दूसरी समाधान बता दिया, मजदूर लगाओ, दिहाड़ी बनेगी, वा मैं दूंगा मेरी घूस दे। जब ये कहण लाग रहे तो मानते कहते कोन्या, क्यों सिखाण लाग रहे हो इसने? कोई ना, मैं करूँ बात। थमे काम के कोन्या, जे एक के भाई इनने बढ़िया जवाब दे दो ना मुंह तोड़ के, तो आगे तो बोले ही कोनी है। बेटा, खेत में तो मजदूर लगा देगा, तेरी बहू का ताला कुण लगाओगा जबान के? रोला तो यो सै। तू ना बोल्या करे, तेरे ते कै बर कह रखी है, जला है ये तेरे ते, कोन्या सुहाव तेरी आवाज इन्हें। तो मन्ने भी ना रहना इनकी सीर में, जब इतने जने हैं तो हो जाओ ना न्यारे। हाँ, ये पाड़ ते वाड़े करवाइए, जब बता हंडा तू सींगुड़ जांदी। माँ, तन्ने तो आज ती हम दोनों एक सी राखी है कोन्या, एक बराबर राखे ना तो घर में लड़ाई ए ना होवे। मन्ने रो ल्यो, मन्ने रो ल्यो बैठ के ने, उसने कहूँ तो वा सर पा पावे, तन्ने कहूँ तो तू पावे सै। कोन्या रोवा के ते, इब हो जाओगे न्यारे। ए बेटी, हो जाओ, रोले ना मचाओ, रोज का काम हो गया थारा यो। जबान की टूटे उड़ी हो थमे। हूँ तो बाबू गलत भी कोनी, न्यारे हो जावां तो सारा देश हो रहा है। अरे हो जा, रंड का गुलाम है, गेर ले डोबरे न्यारे। इतनी क्या तो बोल रहा है? हाँ भाई, हम राजी हाँ, हो जाओ न्यारे। एक काम कर ले, मंडा सा बांध ले सर के, और वो खेती ने तू संभाल ले। एक बात तो बाबू, इन्हें बैठा दे करने। माँ बोलना भूल गई है ना। जे माँ ने ढंग ते बोलना आता हो तो घर में लड़ाई ए ना होवे। या ए तो प्यार ते ना रहती सब गेले। हाँ ठीक सै, माँ ए काम की कोन्या, धर ले तेरे बर्तन न्यारे। फालतू क्यों बोल रहा माँ? तो वा बोलण लाग रही, वा कोन दिखदी तने? न्यारे करनी तो राजी राजी कर दो। नु कल्या तो लिकड़न खातर न्यारे हो, थाम फिर भी वाई कल्या चालू। इनका तो बस ना चलता। तू चल भीतर एक बार चल, आया मैं। मन्ने भेजोगे, इन्हें ना समझाइए। बड्डे स्याणा ने सही कही है बेटा, माँ बाप की डांट कोनी ओटी जा, और लुगाई किमे बोले जाओ, बोलण की हिम्मत ना होंदी। संभाल लूं बाबू मैं। हाँ, तो हमने प्लानिंग बना रखी है, एक चुप हो जा और एक बोली जा। और यो के कम सै? ठीक सै, न्यारे न्यारे हो जाएंगे, रोला तो कोन माचा काम पे। कटन दे, राय दे। हाँ बाबू, के कहा था? छोरी का फोन आया था भाई, रुपये मंगाए सै किमे, कल बैंक में तै कढ़वा के दिए। बाबू, दो बार तो पूछा लिए, इसे रुपया की खान लाग रही है के? ले पूछा ही जावां, म्हारा ही काम कोनी चलता। बेटा, इसे टाइम में अपने काम आया करें, बटेऊ ने डेयरी करी थी, वो नुकसान बन गया इब। जब ना टाइम दे बाबू, ना करे डेयरी, ना करे डेयरी, पर मान्या तो कोनी। इब हो गया होगा नुकसान है, भुगतेगा अगला। तेरी छोरी दुख पा रही सै, वा चीज ना दिखती तने, हैं? उसकी बुराई दिखे सै बस, अगू ना हमारी बात ना मानी। बाबू, मेहनत करेंगे ना, खून पसीना करेंगे एक, जब काम चलेगा। ठीक सै, ठाली बैठ के खाओगे ना, कित्ते तो कोनी आवे। क्यां में ठाली बैठ के खा हैं वे? वे भी कोशिश करे हैं कि म्हारा बढ़िया काम बन जा। पर मैं छोरी नै दिखदा कोनी, किसा एक जुगाड़ है अपना, लेके जब फोन खुड़का दे है। एक काम करो दोनों जने तम, मेरे घेटी में गूठा दे दो, सब किमे उसका नाम हो जाएगा। कितनी आग लाग गया उसका नाम की। अरे भीड़ में है ना भाई, ए काम आया करे, समझ गया? माँ, एक आधी बार का काम हुआ करे, रोजाना नहीं मुंह ठावे और रोजाना नहाण बैठे है। तो माँ बाप तो याद आवेंगे, और कित जाओगी भाई, किसने कहोगी वा? न्यारी तो हो बैठी है बेचारी। घर कुणबा सै, उन पै ले ले हाथ उधारे रुपये, तार दे काम धंधा करके। जब किते ना ए मिले होंगे, जब तो हम टोके सां, अर म्हारा फर्ज बणै बेटा रुपये देण का। बाबू, व्यवहार खराब सै, निकामा रुपया कोनी मिलै, के तू करोड़ रुपया इकट्ठा कर ले। यो दादा बण जा है, आप इसे समझा दो ना, मेरे तै किमे लेके मानेगा यो। बाबू, अपणे बस का कोनी, ठीक सै, सब बदना आड़े खेत में तोड़ी जा मैं, अर कमाई ओड़े जाई जा। फेर वा छोरी भी इस्से घर की है, अकेला तू कोन्या उड़े, ठीक? सब किमे हमने तेरे ऊपर भी लगा रख्या है। क्यों चिल्लाण लाग रही सै? अगला दुख पांदा बेरड़ा हो सै। सुणो के? हाँ। मैं न्यू कहूँ थी, संदीप का फोन आया था। ठीक है था। रुपया की कहवै था, उन्नै जरूरत है, साथ द्यो रो। वो भी अपणे देणे हैं। देवांगे, थोड़े डट के, इब कोनी। तमने बेरा है, कहवै तो ना अर वो, बस उनका आण पड़ रही है घणी। थोड़ा टाइम लगा, इब रुपये कोनी, दे देंगे। आज फेर पी कै आ रहे हो तम? न्यू पी कै आओ रोज रोज, न्यू तो रुपये ना दे जावे। 1000 रुपये की दिहाड़ी करे है, 400 का मूत पी आवे है, न्यू रुपये उतरेंगे के? सारा दिन काम करके हाड दुखण लाग जा हैं, बिना पी नींद कोनी आवे, सारी रात उचाटी रहे, जद थोड़ी बहुत पी आऊं हूँ। अर तेरे भाई के रुपया की चिंता ना करे, दे देंगे। चिंता तो साच लिए है, तू तो लिकड़ जावे है, सारा दिन घर में मैं एकली रहूं हूँ, यो ढूंढ मन्ने खाण नै आवे जमा। तो काम तो करणा पड़ेगा। अरे एकला करूँ हूँ, तन्ने कोनी मारणा होंदा टोला किम्मे भी। जितने भी बाहर के काम हो तो करूँ ए करूँ, आगे न घर के भी सारे काम मन्ने करणे पड़े हैं। तेरे तै कूलर में पाणी कोनी घाल्या जा। तो के महल जीत लिया काम करके रे? इस ढूंढ में यो कमरा है बस जिसमें लिपाई हो रही है, बाहर का तो वा भी ना हो रही। के बेरा कित तै के कीड़ा मकोड़ा लिकड़्या हुआ है। जै तन्ने कोई जानबूझ के मारण लाग जा ने, तो कोनी मरे तू। कीड़े मकोड़े तै कित मरे थी? तो इसका मतलब मेरी गलती है के? थारे उस ढूंढ में मेरी गलती थी, सारे मेरे ऊपर उंगली ठाया करते और तू भी मन्ने कहण लाग जावे है। तन्ने अपणा घर दिखणा चाहिए, ना कि न्यू रोज पी के आ जावे है। देख, मैं लाग रहा हूँ, सारा दिन काम करके आया हूँ, बहस मत करे, मेरा दिमाग की नस पाटण नै हो जा है। जब ढूंढ में भी सुकून ना मिलेगा ना, भगवान के समय इस ढूंढ में बड़ना छोड़ दूंगा। किम्मे कोनी फिर मेरा आड़े। मरी जाइए एकली, तू मरो चाहे मैं मरूं, किसे का घंटा फर्क नहीं पड़ना चाहिए। श्याणा, समझा करो। अपणे हालात घणे बिगड़ रहे हैं। जे ये इब नहीं सुधरे ना, तो आगे काबू ना आवे कुछ भी। तो तू भी तो समझे, एकला कौन सुधार सकता? अगर बाहर काम करके आण लाग रहे हो तो घर में मन्ने इज्जत चाहिए और दो रोटी। और मैं तेरे तै न्यू कोनी कहंदा कि मेरे बराबर में कंधा तै कंधा मिला के ना किते तू भी कमा, नौकरी कर, किमे और कर ना। सिर्फ इज्जत मेरी कमाई के बराबर काम करेगी। खून तो मेरा ही फूकै है जब थारे तै उल्टी बोलूं, थारे पे चिल्लाऊं, पर मैं के करूं? मेरे भी टेंशन रहवे सारा दिन थारी ए, इस घर की, घर क्यूकर चालेगा, ऊपर तै इतना कर्जा हो रहा है। देखो जी, घणे दिन रुक लिए हाँ, इब रुपये दे दियो। एक बार 80,000 दे रखे हैं, एक बार लाख दे रखे हैं, जरूरत हमें भी है इब। समझूं संदीप जी, अर शर्म भी पूरी आवे है। फिर थारी बेबे ने तो बेरा है, थारे तै बतांदी होगी घर के हालात के चाल रहे हैं। मैं थारे तै भी घणा मजबूर हो रहा हूँ, कति न्यू ला लो धरती में हाथ टिक रहे तो। बाकी चिंता क्यों करो हो, ब्याज जुड़न लाग रहा है, जिस दिन मेरा ब्योंत होगा उस दिन सबतै पहली आपके दूंगा। हमें ब्याज की जरूरत कोनी, म्हारे मूल मूल दे दियो और 2 दिन का टेम दे के जाऊँ हूँ। जब 2 दिन भीतर रुपये पहुँचा देओ तो ठीक सै। भाई, इब हाथ टाइट चाल रहे हैं, अर जब थम ही नहीं समझोगे तो और कौन समझेगा? बतेरा समझ लिया मैं, न्यू ए रिश्तेदारी खराब होया करे। जब भी मैं बाबू नाटूं था, ना रपिये देवै, ना रपिये देवै, पर मेरी माननी कोनी। घर मेरा भी लाग रहा है, मन्नै भी घर बसाणा है। चलो कोई बात कोनी जी, परेशान ना हो आप, मैं करूँगा प्रबंध किते न किते ते। फिक्स टाइम दे के जाऊँ हूँ, 2 दिन का, के तो मेरे रुपये पुचा दिए, नहीं म्हारा गाम की पंचायत अर थारा गाम की पंचायत चौपाड़ में कट्ठी करूँगा, उड़ै सूत्तर ढाल बेइज्जती होगी। इब मैं चाल्या। भाई, चाह तो पी जा। के चाह पी ल्यूं, दम घुटै इस घर में। हालात देख लिए थे पहले, छोरी भूखी मरेगी, अर आगे ये हालात होणे सै। के करां इब? किसकै डाका मारूं यार, समझ नहीं आ रहा। शायद शौक बड़े पाल लिए, सीधा जमीन लेना, अलग ढूंढ बनाना, अलग रहना। एक समाधान तो है। के? गोली ले ल्यां तो दोनों। वो तो बालक आली भी चिंता कोनी यार अपने, नू जिंदगी कोनी कटेगी। तो गोली ले तो काम चल जागा, और जो बदनामी होगी वा कि रपिये दे ना गए, जब मर गए। तेरे खातर या छोटी बात है जो संदीप कह गया। मेरा जीना दुश्वार है ही, शर्म आवै अपना आप पे। मैं भी बाबू ते कितनी बारी बात करूं कि दे देंगे, दे देंगे, इब तो कही भी ना जाती। देख ल्यो। देख लिया मन्नै तो। के कहो थे? फराटा था, अर दुहाड़ा देण की कह है, उसका 6-7 लाख रुपये कर्जा हो रहा है, के करना है? बोला, बाबू, पहल थारी है। तो बाबू, ये बात उसने जमा ए कोनी सोची। वे जमीन नू ही बेची जा सके, और बेच तो देगा, लेनी बहुत मुश्किल हो गई। या बात तो वो सोचेगा भाई, तू नू बता, तन्नै लेणी कोनी लेणी? बाबू, नू तो देख, बिकै किसकी है, तेरी ए बिकै है, और तू मेरे ते लेने की कह है। भाई, तू नहीं लेगा तो और कोई लेगा, वो तो बेचेगा। मैं कर लूंगा बात उस तै आप। कर लिए, उसकी बहू का तो इतना डिठोरा है, टाट में बात करे है। अरे, वो डरी वाला काम छुटवा दे उसका। कोनी मैं सम फब्बा इसका है। अर नू कह्या करै जी का व्यापार नू ही माड़ा हो है। भाई, वो किसे की कोनी माने, जो मन में होगी ना, वो ही करेगा। तन्नै लेणी हो तो ठीक सै, नहीं और किसे दी देगा। वो मेरे ती कहे था, बजरंग के कानां में काढ दिए। ठीक सै, कर लूंगा बात मैं उस तै। कर ली बात। इसने कमाए खाणा नहीं, नुए लुटेगा। मान मेरे भाई, फराटा। मान जा। काट लूंगी। ना, मन्नै तो बाबू को जिक्रा सुण्या है, तै दुहाड़ा दे है। प्रदीप के 8 एक लाख रुपये देणे हैं, ये दुहाड़ा दे के ना निपटा दूंगा कर्जे ने, तो पैंडा छूट जाएगा। जब ब्याज चाल ही गया, तो भाई सारे ने ले रहा होगा। तो भाई तन्नै भी बेरा है यार, जमीन एक बार बेच दी ना, तो उल्टी कोनी ली जा। अरे सांस रही तो ली जाएगी, पर कर्जा नहीं जीण देगा भाई। मेरी बात सुन, मेरे पे 4 एक लाख रुपए पड़े हैं, ये एक बार दे दूंगा तन्नै, और दो एक की ओड़ सोड़ तू कर लिए, नहीं 6 एक महीने पाछै और आवेंगे मेरे। और मेरी बात सुन भाई, बाबू ने भी नहीं बेरा पाटा, अर तन्नै बेरा है यार, लुकाई का ऐसा ही काम हुआ, जब तेरी भाभी आगे जिक्रा चल्या गया ना, तो बात नू है, नाश ए कर देगी ढूंढ का। लुकमाए राखी है बात, तेरे पै हों ना कदे, जी उल्टे दे दिए, लेकिन जमीन ना बेचे भाई। ठीक सै भाई, बाकी देख, ब्याज भी तो पाटा कोनी, बाकी रुपये जल्दी कर दूंगा। ब्याज ब्यूज की जरूरत भी कोनी मन्नै, कढ़ा ल्याऊंगा जाके बहनी है, सांझ नै दे दूंगा तन्नै। एक ऐसी भी वो घड़ी थी, क्या ज़माना था। उजड़ गई मेरी दुनिया रे, मेरे लाड कर। के रहा रे बेटा? सफाई बनी है। बस, तोड़ दिए गोड्डे। मुश्किल तो सुनी थी भगवान ने। मैं नाट्या करता इसने, ए बेटी आराम कर ले ना, यो भी काम मैं कर ल्यूं, यो भी मैं कर ल्यूं। शुरू तै लेके आज लग धंधा पड़ रहा था, वो तो गया पूरा। हो गए होंगे न्याल। चल, आजा। आजा, कोई बात ना, कर्मां में ना था तेरा, भगवान और सुनाएगा। पानी भी कम है। सुना है के? हाँ। चल एक बार घर चलांगे। के करोगे? के करोगे कोनी यार, भाभी के गड़बड़ होगी। चल जल्दी कर तू। मैं ना जाती, तमे जा आओ। अरे दिमाग खराब है के यार, जरूरत थी उनने, थाम ए जा आओ। तो पानी का टाइम हो रहा। अरे आ जाएगा पानी, मरां के पानी बिना? तू साइड देनी चल, दिमाग खराब ना करे। तो छो में क्यों आण लाग रहे हो? प्यार ते भी कह सको हो। सैनी, छो में कोनी यार, हमें देख, लोगां का लाज ला ले, किस तरह ला ले, चलना पड़ेगा। बस थोड़ा जल्दी कर यार, दिमाग खराब हो रहा है। चलो। जल्दी कर जा। कोई बात ना बेबे, भगवान ने जो मंजूर था वो हो गया। हाँ बेबे, कुछ गलती मेरी भी है, मैं ध्यान कोनी राख पाई। पूरा दिन काम करेगी, सोची ए ना किसे ने कि बहू के पेट में बालक है। बस काम पे लागे रहो, लागे रहो, और फिर कुछ कह दो तो फिर घर क्यां पे दोष गेर दे हैं, थारी छोरी काम करके राजी कोनी। पर भुगतना तो मन्ने पड़ रहा है ना बेबे। कोई ना, चुप हो जा, भगवान फिर सुन लेगा। माड़ा मन ना करे, के बेरा भगवान ने तेरे खातर कुछ और अच्छा सोच रख्या हो। हाँ, सोच तो रख्या है, सबकी सुने जा और चुप रह बस। कोई ना, इब मैं जाऊँ, फिर आऊँगी, ध्यान राखिए अपना। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। अरे, कोई मरे जब ए आओ के उसका घर ने? माँ बाप जमा ए कोनी दिखदे थमने। ए माँ, तू हमेशा उल्टा ही बोलेगी। उल्टा के बोलूं थी बेटा, ठीक कहूँ हूँ। हारी बीमारी में आवां सैं ये, न्यू तो कदे कोले भी ना झांकदे म्हारे। सुनो के, चल ले। आए ना, ये गुंजन का जापा बरगा काम हो रहा है बेटी। ये थोड़ा मोटा काम कुम करवा दिया करेगी, दो चार दिन रह जा ना, फिर वो उठ कर लागेगी और घणी दिक्कत होवेगी। क्यों माँ, इब तो हम न्यारे हो रहे हैं, अपना घर ना संभाले? अरे कोई बात नहीं, रुक जावांगे माँ। के कोई बात ना, बाद में थारे लात मार देंगे, पर थारे कदे अक्कल ना आवे। तू पागल हो रही के? कह दी जब रुक जावांगे, समझ में ना आंदी। तो मैं नाटन लाग रही, अपना ढूंढ ना दिखता के? तू आज ढूंढ आली होगी के? तेरे दूंगा कान नीचे। मेरे मार लियो। तेरी फितरत मतलबी है। तेरा भाई भी आया था, भाई भाई का फर्क बताऊं के? देखे था ना कुकर जात तार गया था। अरे आराम तै बोल ले। आराम तै बोलूं यार भाई, साला भाई आके न्यू बोल्या, दो दिन मेरे पीछे ही है, ना पंचायत करूंगा। भाई कोई बात ना, कर लेंगे हम तो म्हारा धंधा। तू घर में कलेश ना करे, जा चल्या जा लेके इसने जा। माँ, सिर्फ कलेश की इसने आड़ ली थी, इस ढूंढ तै काढ दिया, उड़े मैं पड़ा हूँ, मेरा जी जाने है। मेरी बात सुन भाई, रोला ना करे, लिकड़ जा, म्हारे घर तै लिकड़ जा। जा, चल्या जा। क्यों रोला बेटा करो भाई? किसके घर तै काढ देगा? तो रोला क्यों करो फिर? वो पहले भीतर खाट में पड़ी है, वो सुनेगी फिर और घणी देख लागेगी उसका। ना बोले इतना तेज, या माने कोनी। मान जाएगी माँ। देख भागवान, तन्ने जाना है तो यो राह पड़्या, तू जा। अरे मेरे माँ बाप की सेवा, मेरी भाभी की सेवा, सारे ने मैं संभाल लूंगा। हाँ तो मैं कोनी रुकूं आड़े, तू ए पड़्या रह, मैं तो या चाली। चल अड़े तै, चल। चल, बाहर जा, बाहर जा, खेंच। डट जाएगा के? माँ, कितना डटूं मैं? डाट ले ना था ना। मर गया मैं डट डट के ना, डट डट के मर गया इस ढूंढ के कारण। इस ढूंढ में पड़े थे ना, तोल का काम कोनी करा मैंने कदे, पर फिर भी दोनों हंसी गच का खाया ने। उड़े दिन रात, दिन रात को बात करूं माँ, फिर भी कर्जा पे कर्जा होंदा जा है। 8 लाख रुपये कर्जा हो गया था माँ। या रांड तो देखण आली है, रोज काली गाड़ी आया करती मुंडा आगे, के बेरा कद मार के गेर जांदे। होया किसकी वजह तै? इसके गुलछर्रे की वजह तै। मैं के करूं? अपना ढूंढ बसाऊं, अपना भाई कान देखूं, कुछ कर्ज न तारूं। यो आज थारा आगे बोला बना खड़ा है ना, यो ये दे के आया था रपिये। और नू कही थी, बाप तै लग नहीं बेरा पाटना चाहिए। अरे, तेरा भाई तेरी आंख्या गया था ना, के कहा था? दो दिन में रुपये नहीं मिले तो पंचायत करूंगा, बेइज्जती करूंगा, मैंने मेरी छोरी गलत घर में दे दी। उस दिन मेरे के बोल थे, अब गोली खानी पड़ेगी दोनों ने। फर्क दिख्या भाई भाइयां में, दिख्या होगा। अरे किम्मे बात कोनी भाई, डट जा, जाओ। न्यू भाई घर बसा ल्यो, हम तो या ए चाहवां, करके खाओ अपने। ना जेठ जी, हम कित्ते कोन जावें, इसे घर में रहवांगे। अर मन्ने आज बेरा पाट गया कि हर मुसीबत में अपने काम आया करें। कोई काम कोनी आवैं बेटी तेरे, चली जा, जा अपना घर बसा ले, दो दिन पाछे फेर खुंड बजाओगी आड़े। ना माँ। कोई फायदा कोनी। मैं हाथ जोड़ के गलती मांगू, अर सच में पहले मेरी गलती होया करती। जीजी तो पहले भी साफ थी अर आज भी साफ है। मन्ने कदे काम का हाथ ना लगाया। ए बेटी, काम करण तै कोई माड़ा ना होया करे। अर तन्ने के करया? भाई भाई के मन पाड़ दिए। बाबू, होगी मेरे ते गलती, आगे जमा प्यार ते रहूंगी, कीड़ी का भी खुड़का ना रहवे घर में। काम का प्यारा हो है बेटी, चाम का कोई प्यारा कोनी होंदा। ए माँ, बस क्यों गेली पड़ गई इसके? या बेचारी आंसू गेरण लाग रही है, थम इसने कहण लाग रहे हो। चलो भीतर। यार मेरे, तू मेरे जिगर का छल्ला रे, तेरे बिन ना रह पाऊं मैं कल्ला रे। राम राम दोस्तों, आज हमने के दिखाया है, देखो भाई, सीरमे हो है ना, जिब उनके रोले ही माचेंगे, क्यों, काम तो हो कोनी, काम नहीं होगा तो रोला ही माचेगा। और फिर उनके घराले हो हैं, वे मेर लेंगे बेटी की, मेर लेंगे तो क्या होगा भाई, वे घण ते घणे आके क्या करेंगे, न्यारे करा जाएंगे। और फिर न्यारा होगा तो काम करके न्यू सोचेगा, मैं आज ये सब किमे कर दूँ। तो भाई न्यू कोनी होया करे, जिसने काम नहीं करेड़ा होगा ना, वो जाके ना घाटा ही करेगा, काम करेगा तो किमे। तो परिवार में रह के काम करोगे तो भाई हम तो या कहवां हाँ, उसमें कामयाबी है। तो न्यारे न्यूरे हम किमे कोनी, और खास करके घर आला तै कहवां हाँ भाई, बेटी की मेर ना ल्यो, नहीं तो उसका घर बिगड़ेगा। हाँ, तो भाई कुछ कहना चाहो हनुमान जी? कहना तो के है भाई, उन माँ ने समझाऊं मैं तो, बेटी उन धोरै फोन कर दे हैं और वो चाबी भरी जा है, नू ना करिए बेटी, सासू का नू ना करिए, उसे वजह तै घर पाटैं हैं भाई। और या हमारी स्टोरी थी। तो भाई जय हरियाणा, जय भारत।